कुछ होइच ना काकी काका, त तुमन के ना मैं 12 बजा के रख दहां मैं हा। अरे तुंहर सही आदमी ल तो डूब के मर जाना चाही चुल्लू भर पानी मा। अरे डेमचुल भाई, देखत का हस ते, रस्सी ला तेकर दाई, ये मन ल ई करा फांसी ओरमा देथंव ये खंभा मा। अइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। अरे झन पूछ भाई रे, गुरुजी मन सारा मन पोठ मारथे रे, थोकन नी जानबे तहां। अबे साले अनपढ़, पढ़े नी जानबे त मारही नहीं त तोर आरती उतारही बे। अबे पढ़े जानथन तभो गुरुजी फोकटे फोकट बा मारथे। चल चल बे, झूठ बोलथस, मादर खोर पढ़े उड़े नी जानस। अइसे कइसे मार दिही फोकटे फोकट बा तोला, पढ़े उड़े नी जानत होबे तभे तो मारही बे। आजकल के गुरुजी मन बे खउहा हो गे, जब तक खाए नी पाही ना तब तक पिटबे करही। चल बे, हमन नी पढ़ाई करन का, हमन नी जानन स्कूल के बारे में। कइसे बे, काबर झगड़ा माते तुमन रे? अबे बता तो रे भुरवा, ए टुरा ला स्कूल में मारथे धन नहीं गुरुजी ह हमन ला। हाँ, हाँ भाई रे, गुरुजी ह तो एला पोट्ठे मारथे उल्टा टांग के। पढ़े उड़े नी जाने त मारही नहीं त काय कर आरती उतारही। आती घर में आके अति फेंकू फेंकथे। हाँ, हाँ बे, मैं तो जानत हंव, जनम के फेंकू ए मादर खोरहा। अउ तैं फेंकथस तेतना बेर बेटा, मैं तो नहीं रोका टोका। मैं कहाँ फेंक के गोठियाथंव बे, मैं सही बात ला बोलथंव। हाँ, हाँ, मैं तो जानत हंव रे, तैं फेंक के नहीं गोठियावच। अरे भुरवा, कभू बाप पुरखा म तैं 3 एकड़ में एक पेड़ आमा देखे हवच बे? नहीं तो बे, हमन तो कभू नहीं देखेन 3 एकड़ में एक पेड़ आमा। ए टूरा कहाथे, मोर बबा ह तीन पेड़ में 1 एकड़ आमा जगो रहिसे कहिके कहाथे। अबे बबा मन के जमाना में होही भाई होही। काबर कि बबा मन के जमाना में ना हमर के इतना बड़ करहिया रहिसे के पूरा गांव भर के ना खाना ओही में बन जातिस। ले वा तो भाई रे, बबा मन के जमाना के बात कर दे त महू बता देवत हंव। अरे मोर बबा के ना इतना बड़ पटकू रहिसे त पूरा गांव भर तोपा जातिस। होही रे भाई होही, अब बबा मन के जमाना में तो सब बड़े बड़े रहिसे। चला चला बे फेंकू, कभू ओते बड़ पटकू देखबे बे, पूरा गांव तोपा जाही बोलथे। तबे बबा मन के जमाना में रहिसे रे। तैं हा नहीं देखे होबे, त काहे ला जानबे? जा पूछ के आबे तोर दादा से। कैसे रे पागल पार्टी हो, का के मीटिंग जोड़े हे दोस्त हो? अरे डेमचुल भाई, तैं कहाँ जात हस डेमचुल भाई? ये तो सज संवर के तैं हा गा। अबे कहूँ नहीं जावत हंव, बस से दई कती घूमे बर निकले हंव। त डेमचुल भाई, एते सज संवर के घूमबे गा तहूँ हा? नहीं, नहीं बे, कपड़ा कप के पड़े रहिस त मैं सोचे पहिन लेवत हंव, माढ़े माढ़े खियावत हवय तेकर ले। तहूँ डेमचुल भाई ऐसे बात करथस, माढ़े माढ़े कभू कपड़ा खियाही गा? हाव, हाव बे, खियाथे। हमर बबा के पटकू तो माढ़े माढ़े चिराइस हवय। अउ कभू मोर बबा पटकू ल पहिनत रहितिस त थोरी चिराए रहितिस। अभी हमन के काम नहीं आतिस। आ चुप रही तो यार तैं हा, फिर पुराना जमाना के बात में पहुंच जाथस। अबे पगला हो, तुमन आपस में काबर झगड़ा होवत हव रे? अब भाई के डेमचुल भाई रहन दे, ए गदहा के बात ला हटा। अरे वैसे डामर ला तुमन देखे हव रे? नाही, नाही डेमचुल भाई, हमन तो नहीं देखे हन डामर भाई ला। अबे मैं कत्ता बेर के डामर ला खोजत हवं, नहीं मिलत हवय। ओ दे तो तोर पीछू में डामर भाई आ गे डेमचुल भाई, तहूँ कती कती ला खोजत हवस। कैसे गा डामर भाई, तैं कहाँ रहे गा इतना बेर ले, मैं कब के खोजत हवं तोला। अरे मैं एक कन तरिया कती चल दे रहे बीड़ू। ओहो डामर भाई, तोला खोज खोज के ना मोर हालत खराब हो गे, पूरा गांव ला छान मार डारे मैं हा। वैसे टेंगना कहाँ हे रे डेमचुल, नहीं दिखत हे टेंगना भाई हा। अरे डामर, नहीं जानत हे टेंगना कहाँ गए हे तेला? नाही, नाही डेमचुल भाई, मैं तो नहीं जानत हंव टेंगना भाई कहाँ गए हे तेला। एक हफ्ता हो गे, वो दिखते नहीं हे, कहाँ गए हे तेहा? अरे डामर भाई, वो तो काम करे चल दे हवय शहर। का काम करे गए हे? अबे वो तो गांव ले बाहर ढंग से देखे नहीं हे तो शहर कैसे चल दिस बे? अरे डामर भाई, मैं कतना समझाएंव गा टेंगना ला झन जा भाई रे, तभो नहीं मानिस, चल दिस। टेंगना बिना यार पूरा सुन्ना सुन्ना लागत हवय गांव हा, मजा नहीं आवत हे। का करबे डामर, उहू तो कमाए ला परही, घर बनाही। अरे तुमन काकर बात करत हवा गा? अरे भैरा, टेंगना के तो बात करत हवन रे। टेंगना शहर चल दे, तेला नहीं जानत हवस का तैं हा? अरे टेंगना भाई शहर नहीं गए हे, ओकर अम्मा पैसा बर झगड़ा करत रहिसे, टेंगना भाई ला घर ले निकाल दे हवय। का अइसना नहीं कर सकबे काकी मन हा? ए पगला नहीं तो कैसे कैसे बात करथस? अरे डेमचुल भाई, मैं जानत हंव, बिचारा ल कतना गारी दिसे पैसा बर, दिन भर के खाए नहीं रहिसे, अब घर ले निकाल दिस टेंगना ला। कैसे रे डामर, अब टेंगना कहाँ गए होही भाई रे? टेंगना तो कोनो कती ला देखेव नहीं हे ढंग से। अगर तोर बात ह सच हो गे ना रे भुरवा, तेकर दाई डोकरी दाई मन के ना जीना हराम करके रख दहां मैं हा। बेचारा रात दिन के कमा कमा के खवात रहिस, वही ला घर ले निकाल दिस ए मन हा। हाँ, हाँ, डामर भाई, बात तो तैं सही करत हस। चल तो पूछबो ए काकी मन काबर करिस अइसना टेंगना भाई सो। तेकर दाई लेके रे चला रे, डामर गुस्सा के चल दे, अब का करही काकी मन के संग मा। कैसे रे गौटिन, कहाँ हवस रे? अरे का हो गे जी, काबर चिल्लावत हवा? अरे गौटिन, ओ खेत बर खातू लेना हे, पैसा दे ना 2000। अरे पैसा तो नइ हे जी, पैसा खतम हो गे सफ्फा। अबे त आघू नइ बताय सके बे, बैंक ले जाके निकलवा के ले आ रहिते पैसा ला रे। अरे त वो टूरा के वजह से ध्यान अंते तंते रहिस त मैं का करंव? तेकर दाई ल करे तुमन पूरा भकरभोंद रे महतारी बेटा। अरे त तुमन ला तो ध्यान रखना रहिसे, का लेना हे का नहीं, आघू ले बता दे रहिता। अरे त तोला तो पता हे खातू लगही खेत म, त तैं पैसा ला बताय नइ रहिते नइ हे कहिके। अरे ओ भड़वा टेंगना के वजह से सब दिमाग हे एती ओती हो गे रहिसे। तैं टेंगनेच कती रे हर बात ला गिरा के कहिथे त मोला अच्छा नइ लगय। त कइसे नइ के पूरा भड़वा नइ तो पूरा दिमाग ला चाट के चल दे हवय। जेत्ता के घर म रही नइ हे, तेत्ता के पूरा बर्बादी करके रेंगे हे भड़वा नइ तो हा। ए दारी आही ना त घर म घुसरे नइ देवंव। ले रे, ले रे दुर्गा दाई, अपन गुस्सा ला शांत रख तैं हा। हाँ, त जादा तरफदारी झन करे करा टेंगना के। नइ त तुहू मन ला भेज दहूँ उकरे सो, भटकत पड़े रहिहा बाप बेटा। हाव रे दादा, हाव, नइ कहूँ, आज के बाद गलती होगे। अब एटीएम ला देबे धन गुस्सा में इसने खड़े रहिबे रे थोथो। लावत हँव एटीएम ला। पूरा दिमाग ला चाट के रख देथे टेंगना के नाम लेके। का बताओं रे तोर कस डौकी ला मैं हा, तेकर दाई उल्टा टांग के मारे के मन हो जाथे। अब नइ सकंव त काय करंव रे दादा? कइसे कका निपोर तर, कइसे कका तैं इसने करबे त बने रही गा? अरे डामर बेटा, काबर गुस्सा हवस तैं एते कन गा? तोर बर गुस्सा नइ रहिहँव त का रहिहँव निपोर? अरे दादा, मैं तो तोला कुछु नइ कहेंव, काबर एते कन गुस्सा हवस मोर बर गा? कइसे कका, टेंगना कहाँ हवय? अरे बेटा, टेंगना तो कमाए चल दे हवय रे। टेंगना भाई कमाए गए हे धन घर ले निकाले हव ओला निपोर तुमन हा? नहीं, नहीं डामर बेटा, कइसे अपन लइका ला हमन घर ले निकाल देबो गा? तहूँ ये कइसे बात करथस? देख कका, सही सही बोल, नहीं त तेकर दाई लेखे ना आज तुमन के मैं 12 बजा के रख दहाँ। का हो गे रे डामर बेटा, काबर एते कन गुस्साए हवस रे? कस ओ डोकरी दाई, तैं इसने करत हवस त तोला बने लागत हवय वो? अरे डामर बेटा, मैं हा का कर डारेंव गा? देख डोकरी दाई, तुमन चुपचाप बता देवा ना टेंगना भाई कहाँ हे तेला। तेकर दाई नी त आज तुमन ला मैं जिंदा नइ छोड़ंव। तैं ओ भड़वा के नाम लेके मोर आघू म बात झन कर डामर, बता दे रहिथंव। नहीं त का करबे तैं हा, तेला तो बता मोला। तेकर दाई लेगे अगर टेंगना भाई ला कुछु होइस ना काकी कका, त तुमन के ना मैं 12 बजा के रख दहाँ मैं हा। अरे तुंहर सही आदमी ल तो डूब के मर जाना चाही चुल्लू भर पानी म। अरे डेमचुल भाई, देखत का हस तैं रस्सी ला, तेकर दाई ये मन ल ई करा फांसी ओरमा देथंव ये खंभा म। हमार लइका बे, हमन काहीं करिन, तोला का करना हवय? तैं कोन होथस बोलने वाला? अरे काका, तोर जादा के हेकड़ी हे ना, तेला तोरे सो रखे रही। एक घा जेल के हवा खवाहा ना, त तोर सब हेकड़ी निकल जाही निपोर। अगर कुछ भी होइस ना टेंगना भाई ला, त सोच ले रहिहा तुमन दूनों कोई। अरे जावा, जावा, तुंहर सही बहुत देखे हंव मैं हा। अरे डोकरी दाई, अभी तैं देखे कहाँ हस, अभी जेल के हवा खवाहा ना एक घा तुमन ला, तब पता चलही। अरे डामर, ए कुकुर मन के का मुंह लागत हवस? ना आदमी तो बातो करना पाप हे एक ठा। ए दारी तो मैं जावत हंव, अगर टेंगना भाई ये 10 दिन के अंदर म नइ दिखिस ना, त सोच ले रहिहा तुमन के इतना बुरा हाल करहा मैं हा, कि जिंदगी भर याद रखा। त तैं समझबे, मैं तो नइ जानव रे भइया। अब कइसे करबो जी, डामर ह तो बनेच गुस्सा म गए हे एकरा ले। अब मैं नइ जानव रे दादा, पुलिस दरोगा लाही त मैं तोरे नाम ले दहाँ। हे भगवान, एक घा बचा ले, कइसनो करके टेंगना ला घर भेज दे तैं हा। मैं हा गलत कर डारे टेंगना सो। मोला माफ करबे टेंगना बेटा, मैं तोर साथ बहुत बुरा करे हंव।